बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम में आपको खुश आमदीद कहते हैं। मैं आपकी होस्ट हूँ सुमैरा मिर्ज़ा। नाज़रीन, आज के प्रोग्राम में हम बात करेंगे मुल्क में दहशतगर्दी के खात्मे के लिए पाक फ़ौज की जो मुनज़्ज़म कार्रवाइयाँ हैं। ख़ास तौर पर हम ऑपरेशन रद्दुल फ़साद की बात करेंगे, जिसको 4 साल मुकम्मल हो चुके हैं। DG ISPR जनरल बाबर इफ्तिखार ने आज प्रेस ब्रीफिंग भी दी है और इसमें उन्होंने कहा है कि कुछ नंबर्स हैं जो मैं आपके साथ शेयर करना चाहूँगी ऑपरेशन रद्दुल फ़साद को लेकर। उन्होंने कहा कि 3,75,000 से ज़ायद इंटेलिजेंस ऑपरेशंस किए गए हैं इन 4 सालों में, जिसमें CID, IB, ISI, MI, पुलिस, FC और रेंजर्स ने जो है वो अपना भरपूर किरदार अदा किया है। इसके अलावा उन्होंने सूबे के लिहाज से भी उन्होंने बात की कि पंजाब में 34,000 से ज़ायद, सिंध में 1.5 लाख से ज़ायद, बलोचिस्तान में 80,000 से ज़ायद और KPK की अगर हम बात करते हैं तो 92,000 से ज़ायद वहाँ पर बड़े पैमाने पर ऑपरेशंस किए गए हैं और बड़े पैमाने पर दहशतगर्द नेटवर्क जो है उनको कम्प्लीटली तबाह ख़त्म किया गया है। इसके अलावा उन्होंने ये भी बताया कि 72,000 से ज़ायद गैर कानूनी असलहा जो है वो भी बरामद हुआ है और 353 दहशतगर्द ऐसे हैं जो जहन्नुम वासिल कर दिए गए। और पाक अफगान सरहद पर 84% और साथ ही साथ अगर हम पाक ईरान बॉर्डर की बात करते हैं तो 43% बाढ़ का काम जो है वो अब तक मुकम्मल हो चुका है। इसके अलावा और बहुत सी अचीवमेंट्स हैं जो हमने इन 4 सालों में हासिल की हैं, उनके ऊपर हम बात करेंगे और इसको रिलेट करेंगे बाकी टॉपिक्स के साथ भी। तो अपने पैनल का तारुफ करवाती चलूँ। सबसे पहले ब्रिगेडियर रिटायर्ड सैयद गज़नफ़र अली साहब मेरे साथ मौजूद है। सर, आपको प्रोग्राम में वेलकम करती हूँ। साथ ही साथ खालिद फारूकी साहब, आप सीनियर जर्नलिस्ट हैं, सर आपको भी प्रोग्राम में वेलकम करती हूँ। हामिद खान मशरकी साहब भी तशरीफ़ रखते हैं, सर आपको भी प्रोग्राम में वेलकम करती हूँ। ब्रिगेडियर साहब, सबसे पहले आपसे स्टार्ट करेंगे। सर, बड़ी एक खुशाइंद बात है जिस तरह से हम दहशतगर्दी पर जिस हद तक काबू पाने में अल्हम्दुलिल्लाह कामयाब हुए हैं, आज DG ISPR ने भी उसको ब्रीफ किया। किस तरह से देखते हैं आप उसको? बहुत बहुत शुक्रिया सुमैरा। असल में जो रद्दुल फ़साद जिसको आपने कहा 4 साल के हिस्से पे मुहित था और 20 फरवरी को उसके 4 साल पूरे हुए, जो आपकी बर्थडे भी है तो उसके हिसाब से जब आप देखते हैं तो जो उसकी अचीवमेंट्स थी, जो उसके ऊपर हासिल किया गया, वो तो उन्होंने बड़ी तफसील के साथ बता दिया कि कितनी बाढ़ का काम मुकम्मल हुआ, कितने आपने ऑपरेशंस किए, कितने आपने दहशतगर्द पकड़े। मैं इसको जिस जाविये से देखता हूँ कि अगर इन तमाम चीज़ों को, जैसे उन्होंने 2 प्रॉन्ग्स का नाम दिया और उसी प्रॉन्ग्स की और उन्हीं नुकात की हम हमेशा अपने डिस्कशंस में बात करते थे, चाहे वो छोटा पैनल हो, चाहे वो सेमिनार हो, चाहे वो कि ये 2 चीज़ें थी जो दुनिया की को एक तरह से कंसर्न था, दुनिया का, पाकिस्तान का नहीं पूरी दुनिया का। एक था दहशतगर्दी। दहशतगर्दी आपको पता है कि एक अफरियत है, किसी भी मुल्क में हो, किसी भी मजहब में हो, किसी भी स्टेट का। इसी तरह एक है एक्सट्रीमिज्म, और एक्सट्रीमिज्म की जो प्रॉन्ग्स हैं वो बेस जब कर जाते हैं मजहब के ऊपर और मजहबी मजहब के नाम पे जब दहशतगर्दी करते हैं तो वो तबाही होती है उसमें, जो आजकल इंडिया में हो रही है। बिल्कुल सही। अब उन्होंने इन 2 चीज़ों को बुला के बताया कि इसके खिलाफ जो हमने ऑपरेशन किया और जो स्ट्रैटेजी बनाई उसको हम किस तरह लेके चले। अगर हमने फिजिकल ऑपरेशन किए काउंटर टेररिज्म में, और जिस तरह आपने अभी उसके फिगर्स गिनवाए, तो हमने जहाँ पे वायलेंस या एक्सट्रीमिज्म के खिलाफ काम करना था, वहाँ हमने फिजिकल चीज़ों के अलावा कुछ थ्योरेटिकल और कुछ आइडियोलॉजिकल मूविंग्स को भी लेके आए। यानी आइडियोलॉजी से आप ताल्लुक जब रखेंगे तो उन्होंने जिक्र किया कि हमने उलमा को इन्वॉल्व किया, जिन्होंने कोई ऐसे फतवे दिए जहां उन्होंने कहा कि मजहब को आप दहशतगर्दी के लिए इस्तेमाल नहीं कर सकते, और मजहब का नाम दहशतगर्दी की कार्रवाइयों में लेना, क्योंकि आपने पाया APS पे जब अटैक हुआ था या यूनिवर्सिटी पे जो अटैक हुआ था, वो तहरीक वो जो तालिबान प्रोस्क्राइब्ड ऑर्गेनाइजेशन है, वो कुरान की आयतें पढ़ते थे। या अगर आपको याद है कोयटा से आगे एक दफा बस के अंदर कुछ लोगों को किया था, वहां पे अल्लाह अकबर नारे लगाए गए थे। तो ये लोगों को बताना बड़ी जरूरी होता है, उन लोगों की तरफ से जो मजहब को समझते भी जानते हैं। शायद मेरी बात ना समझे लेकिन उन लोगों की बात समझेंगे। बिल्कुल अब इन तमाम चीजों को अगर आप लेके चलें, चाहे वो दहशतगर्दी के खिलाफ जंग थी या चाहे वो अपना एक्सट्रीमिज्म के खिलाफ जंग थी, अब उसका इन तमाम नुकात का महवर जो होता है वो एक चीज होती है, और वो महवर जो है यानी जिसके लिए आप काम करना चाहते हैं, वो एक जमहूरी तर्ज हुकूमत में जब आप डिस्क्राइब करते हैं तो आप कहते हैं डेमोक्रेसी जो इट इज बाय द पीपल फॉर द पीपल। अगर बाय द पीपल होगी तो फॉर द पीपल ने उसके फवाइद हासिल करने। अब वो फवाइद किस तरह आएंगे? वो फवाइद आपको तालीम के अंदर मिलेंगे, वो फवाइद आपको सेहत के अंदर मिलेंगे, वो आपको अंदर सोशल स्टेटस के अंदर मिलेंगे, वो
जो फवायद आपको इकोनॉमिकल कंडीशंस के अंदर मिलेंगे, और ये तमाम चीजें उस वक्त पॉसिबल होगी जिस वक्त आपका लॉ एंड ऑर्डर बेहतर होगा। और लॉ एंड ऑर्डर बेहतर अगर होगा तो आपका बिजनेस चलेगा। अब लॉ एंड ऑर्डर बेहतर करना, आपने एक तरीका कार ने बताया कि हमने वायर लगाई, आपने लगाई अपना फ्रंटियर में, आप लगा रहे हैं चमन में, हो क्या रहा है, फिर आपने हब ऐसे बनाए जहां से जितनी की जितनी तिजारत होगी वो उन हब के जरिए होगी। यानी अगर उन हब के जरिए तिजारत होगी तो वो जो स्मगलिंग के जरिए जो पाकिस्तान के अंदर सामान आ रहा था, जिसका पैसा इनफॉर्मल इकोनॉमी में जा रहा था, जब वो टैक्स लग के पाकिस्तान के अंदर आएगा वो फॉर्मल इकोनॉमी में जाएगा। फॉर्मल इकोनॉमी में जाएगा तो पाकिस्तान का टैक्स स्ट्रक्चर बेहतर होगा। जैसे अभी FBR कहती है कि अब चमन के अंदर जो आपने हब बनाया है उससे पाकिस्तान की इकोनॉमी को 33% फायदा हुआ। तो मेरा कहने का मतलब ये कि जितने अवाम है, और उसके अंदर उन्होंने जब अपनी प्रेस ब्रीफिंग की तो उन्होंने क्लेम जो है सारा का सारा क्रेडिट फौज को नहीं दिया। उन्होंने कहा इसमें फौज भी थी, इसमें पुलिस भी थी, इसमें काउंटर टेररिज्म डिपार्टमेंट भी था, इसमें SIU भी थी, इसमें रेंजर्स भी थी, इसमें FC भी थी। क्योंकि जब आपने इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशंस किए तो आपकी ISI ने, MI ने, IB ने इंटेलिजेंस जमा की। वो जो आपकी फिजिकल एजेंसीज होती है जिन्होंने फिजिकल ऑपरेशन उनको पास ऑन की, तो उनके दरमियान जो कोलैबोरेशन थी, उनके अंदर दरमियान जो आपस में रवाबत थे, उस रवाबत ने इस चीज को पॉसिबल किया कि आप 330 दहशतगर्दों को गिरफ्तार कर सके। उसका इम्पैक्ट भी अवाम के ऊपर है। यानी जब आपकी लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन मुल्क के अंदर बेहतर होगी तो आपकी तालीम भी चलेगी, आपकी बिजनेस भी चलेगा और आपकी बाकी चीजों में भी चलेगी। तो ये वो चीजें थी। और इसके अंदर एक चीज जो मैं कहना चाहूंगा, इनका जो ओवरऑल इम्पैक्ट है हमारी इकोनॉमी पे, इंटरनेशनल पे, उसके ऊपर भी इंशाल्लाह हम बात करेंगे। अगर इसी इशू को लेकर सर मैं आपके जानिब आऊं, DG ISPR ने ये भी कहा कि, और उन्होंने क्लियर किया कि ताकत का इस्तेमाल जो है वो क्लियरली रियासत की सवाबदीद, और उन्होंने बड़ा इसके ऊपर कॉन्सेंट्रेट भी किया। सर इसके ऊपर आप क्या कहेंगे? नहीं, ये बड़ा अच्छा देखे ना, जितना जो पॉइंट उन्होंने क्लियर कर दिया और जिस तरह डिक्लेयर भी किया उन्होंने, ये बहुत बड़ी बात है। और पाकिस्तान में वाकईतन ऐसा ही होना चाहिए था। बदकिस्मती ये रही कि वो जो पिछला कुछ अरसा था जिसमें ये अनासर जो थे ये कामयाब हो गए। मैं जब पाकिस्तान में दहशतगर्दी और इंतहा पसंदी की बात होती है और फिर उसके खिलाफ जो ऑपरेशंस किए जाते हैं, अब उनकी बात हम जब करते हैं, तो मैं ये समझता हूँ कि ये जो दहशतगर्दी है ये पाकिस्तान में बाहर से आई है। ये जो इंतहा पसंदी है पाकिस्तान में बाहर से आई। पाकिस्तान को ऐसी स्टेट नहीं थी, पाकिस्तानी को ऐसी कौम नहीं थे। आप कभी पुराने दौर के जो भी पाकिस्तान में जो हमारे वो इलाके जो जिसको आज हम कहते हैं कि सबसे ज्यादा मुश्किलात का शिकार या दहशतगर्दी का शिकार, ये कहाँ, ये तो लोगों के लिए टूरिज्म की एक जगह थी। बिल्कुल ऐसे, बिल्कुल ऐसे। ये इसको किसने ऐसा बनाया? एक पूरी वर्ल्ड में एक जो बैरूनी एक साजिश या जो उन्होंने उनके जो प्लान थे उसके मुताबिक हम उसमें असल में जकड़े गए। बिल्कुल ऐसे। अब उससे बाहर हम निकल रहे हैं। और ये पिछले 4 साल में जो ऑपरेशन शुरू हुआ उसमें हमारी जो अचीवमेंट्स हैं, मेरे ख्याल में पूरी दुनिया में आप किसी भी पूरे ग्रुप किसी जगह का भी आप जायजा ले लें, किसी जगह पे दहशतगर्दी के खिलाफ इतनी कामयाब जंग नहीं लड़ी गई जितनी पाकिस्तानी फौज ने लड़ी है। और ब्रिगेड साहब ने जैसे बड़ा वाजे किया कि उसमें सिर्फ फौज नहीं, उसमें पाकिस्तान की तमाम जो एजेंसीज हैं और हमारी जो पुलिस है, और फिर सबसे ज्यादा तमाम ऑपरेशंस में कौम की सपोर्ट पूरी हासिल थी। और जब कौम पूरी इस तरह पीछे होती है तो फिर कामयाबी जो है फिर खुद ब खुद आ जाती है। इसमें जितने दहशतगर्दों के खिलाफ कामयाब ऑपरेशन हुए और जितने दहशतगर्दों को फिर कोर्ट्स के थ्रू, देखिए ना, उनके खिलाफ जो फौजी अदालतों में भी जो केसेस हुए और उसमें लोगों ने इत्मीनान का इजहार किया और उसकी सजा को उसको एक्सेप्ट किया गया। और ये बड़ी अच्छी बात है कि हमने ये जो इकदाम भी किया ये सारा कौम की मर्जी मंशा के मुताबिक किया। अब ये जो कुछ भी इस वक्त पाकिस्तान में मजीद हो रहा है, ये मेरा अपना ये ख्याल है कि जिस पे ज्यादा अभी भी काम करने की जरूरत है। जैसे दहशतगर्दी वाकयात जो है निस्बतन आप देखिए कितने % रह गए हैं, इक्का दुक्का वाकयात हो रहे हैं। वजीरिस्तान का इलाका जो है हमारा अभी तक ऐसा है जहाँ पे प्रॉब्लम्स क्रिएट होते हैं, कुछ बलूचिस्तान का कुछ एरिया है जहाँ प्रॉब्लम क्रिएट होते हैं। और फिर पाकिस्तान को ये भी पता है कि ये दहशतगर्दी करवा कौन रहा है। बिल्कुल ऐसे ही है। और इसमें हम बड़े क्लियर हैं, हम वाजे हैं, हमें पता है कि भारत की तरफ से जो थ्रू अफगानिस्तान जो कुछ काम होते हैं वो सारा कुछ हमारे सामने, और हम अपना मौकिफ मनाने में भी कुछ हद तक कामयाब हैं। बिल्कुल पूरी दुनिया पे अब चीजें ये वाज़ेह हैं। लेकिन अब मेरा ये ख्याल है कि जिस पे सबसे ज्यादा काम करनी चाहिए वो ये है कि सोसाइटी को किस तरह से
مزید آگے بڑھایا جائے بالکل صحیح کہ ہم نے ملیٹنسی کو سوسائٹی کے اندر سے کس طرح ختم کرنا ہے. مذہب ایک الگ چیز ہے. صحیح. مذہب کی تو کوئی بالادستی کی یا مذہب کی کسی چیز میں ہم سب بحیثیت مسلمان ایک چیز کو اس کو ایکسپٹ بھی کرتے ہیں, لیکن جو انتہا پسندی کا ایلیمنٹ آ گیا تھا اس کو ہمیں ایڈریس کرنے کی ابھی بہت زیادہ ضرورت ہے. یہ بات ٹھیک ہے کہ اس میں سے بے شمار جو ہمارے جو علماء حضرات ہیں ان کو ساتھ ملا کے ان کی مدد لی گئی ہے. 1800 اور کوئی ایک ایسا شخص نہیں ہے پاکستان میں مذہبی طبقے سے بھی جو اس دہشت گردی کی حمایت کرتا ہو. لیکن بدقسمتی یہ ہے کہ ویسٹ کے سامنے بالخصوص جو ہماری شکل سامنے آئی اس میں یہ لفظ جب شامل ہو جاتا ہے کہ یہ مذہب کے نام پر دہشت گردی ہوئی, تو وہ جو لوگ جو کر رہے تھے وہ آہستہ آہستہ دیکھیے کس طرح آئسولیٹ ہوئے ہیں. اور یہ آئسولیشن کا جو پروسیس ہے میرے خیال میں مزید آگے بڑھے گا. صرف اس میں جو ساتھ کام کرنا ہے وہ یہ ہے کہ آپ اپنے جو ایجوکیشن ہے اس کو کس طرح آپ آگے لے کے جاتے ہیں, انتہا پسندی سے اس کو کس طرح دور رکھتے ہیں, آپ اپنے مدارس کی کس طرح اصلاح کرتے ہیں. اور یہ بڑا اچھا ہوا کہ ہم نے مدارس کو بھی اسکولوں کے ساتھ اور وفاقی جو ہمارے جو باقی قوم کو باقی ایجوکیشن بچوں کو دی جا رہی ہے وہی مدارس کے بچوں کو جب ملے گی تو ظاہر ہے کہ اس کا ایک اثر جو ہے امپیکٹ جو ہے وہ فیوچر میں ضرور آئے گا. یہ ایک بہتر ہوگا یہ راستہ. اور اس پر جتنا زیادہ ابھی بھی کام کرنے کی ضرورت ہے وہ شاید یہ نہیں کہا جا سکتا کہ ہم نے اپنے ٹارگٹس جو ہیں وہ اچیو کر لیے, بلکہ ان ٹارگٹس پہ کام کرنے کی کہا کہ ابھی اس کے اوپر بہت کام باقی بھی ہے. لیکن یہ فتوحات یہ بھی ایک بڑا جو ہے وہ رکھتی ہیں, ایک حیثیت ہے ان کی. حامد صاحب, دہشت گردی سے متاثرہ ملک ہوتے ہوئے بھی ایک اتنی کامیاب ایک آپریشن کرنا, کس طرح سے دیکھتے ہیں آپ اس کو؟ بہت شکریہ سمیرہ. دیکھیے آپریشن راہ حق سے لے کر ضرب عزم تک اور پھر رد الفساد تک آنا, یہ پاکستان کی عوام کی کامیابی تھی, پاکستان کے اداروں کی کامیابی تھی. اگر ہم 2010 کا پاکستان یاد کریں, اس وقت کے حالات کو یاد کریں, اس کے بعد راہ حق کے بعد جتنی فوج نے, عوام نے اور فوج نے خصوصی تمام سیکیورٹی کے اداروں نے جتنی قربانیاں دیں, پھر اس کے بعد APS کا واقعہ ہوتا ہے, پھر ضرب عضب شروع ہوتا ہے. آپ دیکھیے کہ پاکستان نے جتنی قربانی دی ہے, اور یہ وہ قربانی تھی جس کے وجہ سے آج پاکستان قائم ہے. اور پھر اس کے بعد جس طرح 2017 میں رد الفساد شروع کیا گیا, کسی نے نہیں سوچا تھا. میں اس میں سمجھوں گا کہ جس کو ہم کہتے ہیں کہ آرمی چیف قمر جاوید باجوہ صاحب کی یہ انتہائی کامیاب جس کو کہتے ہیں پالیسی تھی, انتہائی کامیاب ڈاکٹرائن تھی, جس کے تحت پورے ملک کے اندر منظم طریقے سے وہ جو دہشت گردی کا جو سلیپنگ سیلز بن گئے تھے دہشت گردوں کے, ایسا نظر بالکل. اور ایک چیز جو ہمیں نظر بھی نہیں آتے تھے, آپ سوچئے کہ 3 لاکھ سے زائد آپریشنز کا فگر دیا جاتا ہے, اور وہ کس خوبصورتی سے ہوتے ہیں پورے پاکستان میں, کہ یہ نہیں کہ کوئی عوام میں کوئی انتشار پھیلے یا کچھ ہو, بلکہ ٹارگیٹڈ آپریشن ہوتے ہیں. میں اس کو جب پروفیشنلزم کے حساب سے دیکھتا ہوں تو میرا خیال ہے بریگیڈیئر صاحب میری بات سے ایگری کریں گے کہ انتہائی کامیابی سے ہوئے, اور اسی نے ہمارا جو دشمن ہے اس کے دانت کھٹے کیے, اس کو مایوس کیا. اور اس کے ساتھ ساتھ آپ دیکھیے کہ ایکچولی اس کے اندر پچھلے 4 سال میں اس سارے آپریشن کے اندر جو 4 بڑے فیز ہیں نا وہ بڑے کامیابی کے ہیں. ایک کیا ہے, اپنی سیکیورٹی فورسز یعنی پولیس اور دوسرے اداروں کو فوج نے ٹرینڈ کیا فار کاؤنٹر ٹیررزم. ٹھیک ہو گیا. اب اس کا نتیجہ یہ ہوا کہ ہمارا جو پولیس کے معیار ہے, جو ٹریننگ لیول ہے, وہ اس لیول پہ چلا گیا کہ الحمدللہ کہ اب پولیس کے اندر بھی ٹیررزم کو کاؤنٹر کرنے کی انتہائی صلاحیت آ گئی. دوسری چیز یہ ہوئی, جیسے بریگیڈیئر صاحب نے بھی اس کو پوائنٹ آؤٹ کیا, وہ یہ کہ علماء کو سٹریم لائن علماء کو لائے گئے, فتویٰ لیے گئے, اور اس بات کے اوپر ذہن سازی کی گئی ان علاقوں میں خصوصاً جہاں پر جو کچھ بٹکے ہوئے لوگ تھے جو اسلام کی مس انٹرپریٹیشن کر رہے تھے. ہاں دیکھیے, اسلام کے اندر نا یہ جو دین ہے یہ تو امن کا دین ہے, اس کے اندر کوئی شک کی گنجائش ہی نہیں ہے. یہ تو جس نے کہا جس نے ایک انسان کا قتل کیا اس نے پوری انسانیت کا قتل کیا. تو ایسی حالت میں اس دین کے اندر تو کوئی شک و شبے کی گنجائش نہیں, یہ امن کا دین ہے اور سلامتی کا دین ہے. تیسری بات یہ کہ جو میں اس میں مطلب سب کو کریڈٹ دیتا ہوں کہ جس انداز سے فوجی عدالتوں تک کیسز گئے, ان پر فیصلے ہوئے, اس کے بعد ان کی امپلیمنٹیشن شروع ہوئی, ایگزیکیوشن ہوئی, یہ ایک
पूरे एक समझे जो जितने दहशत गर्दों का नेटवर्क था, ये उन सब को तितर बितर करने के लिए, उन सब को जिसको कहते हैं सबूताज करने के लिए यही तरीका कामयाब था। और सबसे आखिरी चीज जिसको मैं कहता हूँ कि बड़ी अहम है, और वो ये है कि हमारे मीडिया का किरदार। मीडिया ने भी बड़ा मुस्बत किरदार अदा किया, और जहां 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 फौज को या सिक्योरिटी के इदारों की सपोर्ट की जरूरत थी, मीडिया ने अपने तौर पर किया है। क्यों? सबने एक बात समझ ली, APS जैसे वाक़े ने ना कौम को एक बात पर मुतहिद कर दिया था, हाँ, कौम को एक बात, बिल्कुल एक बात पे मुतहिद कर दिया कि अब हर दहशतगर्द हर पाकिस्तानी का दुश्मन, बिल्कुल ऐसे, हर दहशतगर्द जो है वो चाहे जिस जगह पे भी हो, वो बुनियादी तौर पे पाकिस्तान की बुनियादी असास का दुश्मन है, आइडियोलॉजी ऑफ पाकिस्तान का दुश्मन है, अल्लाह के दीन का दुश्मन है, अल्लाह के, और वो दुश्मनों के हाथों में खिलौना बन रहे हैं। देखिए उसके ताने बाने कहाँ मिले, सबको पता है। और फिर पाकिस्तान के DGISPR की आज की प्रेस कॉन्फ्रेंस की एक आखिरी खूबी जो मैंने बड़ी इंजॉय की, वो ये थी कि आज कोई सियासी बात नहीं की, सही प्रोफेशनल बात की। उन्होंने कहा जी पिछली प्रेस कॉन्फ्रेंस उन्होंने क्लियर कर दिया, हालांकि कुछ क्वेश्चंस भी ऐसे थे लेकिन उन्होंने उनको बड़े तरीके से, क्यों, उसकी वजह ये थी, उन्होंने कहा जी हमने पिछली प्रेस कॉन्फ्रेंस में क्लियर कर दी है जी, बिल्कुल। अब फौज की जो प्रोफेशनल प्रोग्रेस है, जो फौज ने प्रोफेशनली अचीव किया है, आज 4 साल बाद कौम उसको सेलिब्रेट करे, कौम उसको अचीव करे। और DGISPR ने आखिरी बात जो सेलिब्रेट करने के हवाले से कही, वो मजे की ये थी कि इस बार हम अगले महीने जो यौम पाकिस्तान है 23 मार्च को, वो पूरी फुल परेड के साथ मनाया जाएगा, फुल रिहर्सल के साथ मनाया जाएगा, ऐसे ही मनाया जाएगा जो पाकिस्तान में इंतहाई अमन के हालात में मनाया जाता है। बिल्कुल सही। अच्छा ब्रिगेडियर साहब, अगर हम फौज की बात करते हैं तो उनकी जिम्मेदारी हम अपने मुल्क में अगर देखते हैं तो वो सिर्फ बॉर्डर्स तक महदूद नहीं है। अगर टिड्डी दल आ गया है तब भी फौज है, अगर मुल्क के अंदर कोई आफत आ गई तब भी फौज है, अगर सैलाब आ गया है तब भी फौज है, कोरोना है तो तब भी फौज है। सर पैरेलल में और भी बहुत सी ड्यूटीज जो है वो सर अंजाम दे रहे होते हैं, तो इसमें जो है वो ये कितना इंपॉर्टेंट है एक इतने मजबूत एक इदारे को मजीद मजबूत रखना और मजीद उसको पुरजोश करना और अपने मुल्क के लिए जो है वो इस तरह की एक्टिविटीज करना, और फिर साथ ही साथ एक इतनी मुश्किल टास्क है टेररिज्म को कंट्रोल करना। जी सवेरा, असल में बात यह है कि फ़ौज मेरे ख्याल में मैं चूँकि इसका बड़ा 37 साल हिस्सा जी बिल्कुल, इसीलिए पूछ रहे हैं। वहाँ पर जब आप ज्वाइन करते हैं फौज जाते हैं और उसके बाद जो इंडोक्ट्रिनेशन आपकी की जाती है जी और जिस तरह हक़ाइक़ पे बेस करके ट्रेनिंग दी जाती है, और जो पाकिस्तान हमारा मुल्क जो होता है वो माँ की तरह होता है, बिल्कुल सही। आपकी मिट्टी जो है वो जिसके अंदर आपने जाना होता है उसी के ऊपर आपने खून बहाना होता है या पसीना बहाना होता है। खून बहाएंगे आप फौज जो अपना जब जंग होगी, पसीना बहाएंगे जब आप टिड्डी दल से लड़ रहे होंगे, आप कोरोना से लड़ रहे होंगे, आप सैलाब से लड़ रहे होंगे। तो ये दोनों चीजें वहाँ पे आपको पढ़ाई जाती हैं और ये पाकिस्तान के बहुत सारे अदारों में पढ़ाई जाती है। मतलब ये पुलिस को भी बताया जाता है, रेंजर्स को भी बताया जाता है, लेकिन फौज का चूंकि एक रोल ऐसा है कि वो 24 घंटे साल के 24 मतलब 12 महीने ट्रेनिंग के अंदर मसरूफ रहती है किसी न किसी तरीके का। जैसे फर्ज करें एक सिविल डिसोबीडियंस हो जाती है, तो हमारे यहाँ आपके फर्ज करें आपके मुल्क में रेलवे की हड़ताल हो जाती है, टेलीफोन और टेलीग्राफ की हड़ताल, तो हमारी एक एक्सरसाइज होती है जिसको हम कहते हैं टेलीफोन और टेलीग्राफ के हिसाब से कि अगर एक्सचेंजेस टेक ओवर करने पड़े तो आप किस तरह करेंगे, कौन कौन लोग, क्योंकि हर चीज आप रिसीव करते हैं उसके लिए आप को ट्रेन किया जाता है। और चूंकि फौज में आपने ये कह दिया कि मैं हर किस्म के काम के लिए अपने आप को वॉलंटियर करूंगा, और चूंकि इतना मरबूत अदारा है तो मेरा ख्याल ये बहुत इफेक्टिव रोल प्ले करता है जिस वक्त कोई इमरजेंसी आती है, और इसकी कैपेसिटी भी है। यानी अगर आपने कहना है कि जी कोई ऐसी कहत पड़ गया तो फौज कहती है हम अपना राशन डोनेट कर देते हैं, जवान अपना राशन डोनेट कर देते हैं, तनख्वाहें काट ली जाती हैं आपकी। और ये एक बड़ी अच्छी एक मतलब बहुत ही एक पाकिस्तान के लिए एज ए कंट्री एक बड़ी अच्छी बात है कि एक ऐसा अदारा है जो बाकी अदारों को जैसे अभी मशकी साहब ने कहा कि और अपना DGISPR ने कहा कि हम सबको लेके चले। अब आपकी जब काउंटर टेररिज्म की ट्रेनिंग होती है तो ये ध्यान में रखिएगा सिर्फ आप पाकिस्तान की पुलिस को ट्रेनिंग नहीं करें, आप सऊदी अरब की पुलिस को भी ट्रेन करें, सऊदी अरब की फौज को भी ट्रेनिंग करें। उन्होंने वहां पे सऊदी अरब ने हमने एक स्कूल बनाया है जो टेररिज्म के हवाले से बना
करना है। तो ये तमाम चीज़ें फ़ौज ने वॉलंटरी तौर पे करती है और ये कोई कौम पे एहसान नहीं है, ये फ़र्ज़ है उनका और उन्होंने करना है। ना शहादत कोई कौम पे एहसान है। हाँ, जब आपने जाना है लड़ना है तो किसी ने तो जान देनी है। अगर आपने जैसे आप ये जो राजगान वैली का जिसका उन्होंने जिक्र किया है, आप यकीन नहीं करेंगी क्योंकि मेरे बेटे ने भी वहाँ नौकरी की है, वहाँ हर 2 फुट के ऊपर एक माइन लगी होती थी। अब सोचने की बात है वो माइने आई कहाँ से? यानी अगर आपकी आज बॉर्डर फेंस हो रहा है तो जिस तरह वो फेंस नहीं था तो वो तमाम की तमाम एक्सप्लोसिव इक्विपमेंट और वेपन जो है वो अफगानिस्तान से आता था। इसी तरह इंडिया जो है वो भेजता है अपना बलूचिस्तान के अंदर। तो आप ये मतलब एक सेकंड को आप सोचे तो शायद आपको बहुत गौर से सोचना पड़ेगा। ये बहुत छोटी सी बात मैं कि पाकिस्तान की ISI, MI और आपके जो काउंटर टेररिज्म डिपार्टमेंट है, इवन सिविल की जो एजेंसीज हैं, उन्होंने सुमेरा बिलीव इन मी कि दुनिया की 6 बड़ी लीडिंग इंटेलिजेंस एजेंसी के खिलाफ जंग लड़ी है। CIA, MI6 जो बरतानिया की इंटेलिजेंस, जर्मन इंटेलिजेंस एजेंसी, मोसाद जो इजराइल की इंटेलिजेंस एजेंसी है, अफगानिस्तान की जो इंटेलिजेंस है, इन तमाम इंटेलिजेंस एजेंसी खास तौर पे 3 इंटेलिजेंस एजेंसी, रॉ, CIA और NDS और मोसाद, इनका हब है था अफगानिस्तान के अंदर। बदख्शां एक जगह है, बदख्शां में एक बाकायदा तौर पे एक रिक्रूटमेंट सेंटर कायम किया गया था जहां पे जो कुरान शरीफ की आयत थी उनको हेब्रियो में ट्रांसलेट किया जाता था और वहाँ पे जो लोगों को भर्ती करके इंडिया से और अफगानिस्तान के अंदर से डिसग्रंटल हो उनको दहशतगर्दी की ट्रेनिंग दी थी, पाकिस्तान के अंदर ला। वहाँ पे तालिबान ने हमला किया आज से कोई 5 वहाँ पे 6 इजरायली अपने जो रॉ के जो वो मोसाद के एजेंट्स मारे गए, उस खबर को दबा दिया गया और ये तमाम के तमाम बेसिस 6 इंटेलिजेंस ये पाकिस्तान के अंदर इंटरफेरेंस हो रही थी। तहरीक तालिबान को किसने रेज किया? कहाँ से पैसा आया उनके कहां से उनके पास एसेट्स आए, कहां से उनके पास वो टेक्निकल गैजेट्स आए जिसके जरिए आप जब वहां पे ऑपरेशन करते थे तो चूंकि मैं डायरेक्टर काउंटर टेररिज्म पाकिस्तान आर्मी रहा हूं, तो जब हम वहां से ऑपरेशन करते थे वहां से जो चीजें निकलती थी वो पाकिस्तान की ISI नहीं सप्लाई, वो CIA के अलावा कोई सप्लाई नहीं कर सकता, इजरायली मुसाद के अलावा कोई सप्लाई जो हाई टेक इक्विपमेंट उनके पास जिससे वो एक दूसरे से ट्रांसमिट करते थे। तो ये तमाम एफर्ट थी आपकी और खास तौर पे इसके अंदर ये भी कहना बहुत जरूरी है कि इनके अंदर हुकूमत की बहुत बड़ी इन्वॉल्वमेंट थी, रिसोर्सेज के हिसाब से, बैकअप सपोर्ट के वजह से, और अवाम अगर पीछे ना होते तो आपकी कोई चीज पॉसिबल ना होती। तो जब अवाम आपके पीछे खड़े हैं तो आपके सिक्योरिटी के इदारों ने अवाम के लिए ही जान दे दी ना। हालांकि हमारे यहाँ सुबेरा बहुत सारे ऐसे इंटेलेक्चुअल्स हैं जो एक थीसिस को जन्म देते हैं पाकिस्तान, ये पाकिस्तान एक सिक्योरिटी स्टेट है। जब आप दहशतगर्द दुनिया कह रही है कि दहशतगर्दी एक अफरियत है तो आपने उसके खिलाफ लड़ना है या नहीं लड़ना है? हाउ कैन यू आप अपना घर बनाते हैं तो क्या उसके लिए बाउंड्री वॉल नहीं बनाते? तो क्यों बनाते? सिक्योरिटी के लिए बनाते। तो इसी तरह आपको जो है जब आप इस किस्म के ऑपरेशंस के अंदर लड़ते हैं तो आप अपने अवाम को सिक्योरिटी प्रोवाइड करते हैं जो उनको अपना नॉर्मल जिंदगी के हालात को चलाना करने की, चाहे वो तालीम के हिसाब से हो, एजुकेशन के हिसाब से हो, मजहब के हिसाब से हो, सोशल सिस्टम के हिसाब से हो या बाकी जरूरियात जिंदगी, वो फौज करने की कोशिश करती है। उसमें वो बाकी अदारों को भी इस दौर में जो साथ लेके चले वो बड़ा क्रेडिट है। बिल्कुल सही, बिल्कुल सही। अच्छा खालिद साहब, ऑपरेशंस के जरिए जब मुख्तलिफ इलाकों को क्लियर करवा लिया जाता है, दहशतगर्दी से पाक करवा लिया जाता है और हर तरह से वहां पर रियासत की रेट कायम हो जाती है, सर फिर कितना जरूरी और कितना मुश्किल होता है उसको मेंटेन रखना? जाहिर है ड्यूटीज तो वहां पर भी हमारी फौज की खत्म नहीं होती क्योंकि वहां पर भी अमन को और वो सारी जो एक्टिविटीज है उनको फिर बहाल भी करना, वहां पर जिंदगी भी दोबारा बहाल करना, ये भी सब उन्हीं की जिम्मेदारी में आता है। तो कितना मुश्किल और कितना जरूरी है ये एलिमेंट उनके लिए? 2-3 बातें मैं आपसे करूं। पहली बात तो मेरा जी चाह रहा है बाकी टाइम भी ब्रिगेड साहब को दिया जाए। इतनी इन्फॉर्मेटिव, वाकई मतलब इतनी अच्छी, इतनी खूबसूरत तरीके से ये सारी बात की, क्योंकि मैं ये समझता हूं कि हम पहले मैं छोटी सी बात एक कर लूं कि जो पाकिस्तान में दहशतगर्दी, ये थोड़ा सा हमारे लिए प्रॉब्लम डबल हो गया था। एक वो कि जो लोग दहशतगर्दी फैला रहे थे, जो ला रहे थे, वही हम पे इल्जाम लगा रहे थे। हमें 2 चीजों को फेस करना, क्यों ब्रिगेड साहब ऐसे? तो 2 चीजों को फेस हमें करना पड़ा है। एक वो मुल्क जो बड़े पुरअमन बनते हैं, जो बड़े अपने आप को सलामती का, पूरी दुनिया की सलामती का जिम्मेदार समझते हैं, उन्होंने ही दहशतगर्दी यहाँ पे हमारे ऊपर जो मुसल्लत की और मुसल्लत करके साथ ही साथ फिर हमारे हाथ भी बांध के रखे। छोटी सी बात कहूंगा, जिन्होंने आपको दहशतगर्दी मुसल्लत की ना,
جب پاکستان کی فوج اور پاکستان کے باقی سیکیورٹی اداروں نے دہشت گردی کے خلاف جنگ لڑی اور آپ نے نارتھ اینڈ ساؤتھ وزیرستان باقی چیزوں کو اسٹیبلائز کیا تو سر ان کو پسند نہیں آیا یہ. جی بالکل ظاہر ہے. They didn't like it because انہوں نے یہ سوچا تھا کہ پاکستان اس جنگ میں انوالو ہو گیا ہے, اب یہ صدیوں تک اس جنگ سے نکل ہی نہیں سکے گا. بالکل صحیح. تو وہ ہم سمجھتے ہیں کہ پاکستان کی اسٹیٹ کے خلاف جو مختلف سازشیں مثلا پاکستان ایک نیوکلیر پاور ہے, وہ نیوکلیر پاور کتنے لوگوں کو ڈائجسٹ ہوتی ہے اور کتنی دنیا کو نہیں ہوتی, یہ بھی ہم سارے جانتے ہیں. اچھا, اس دہشت گردی میں مسلط کرنے اور اس میں پاکستان کو پھنسائے رکھنے میں ان کا یہ ایک بہت بڑا انٹرسٹ یہ بھی تھا. اب جو آپ نے بات کی کہ ہم اس میں سے کتنا اس کو مینٹین رکھنے کی کتنا ضرورت ہے, ظاہر ہے اس کی ضرورت ابھی رہے گی اور ایک لمبا عرصہ اس کی ضرورت رہے گی. اس کو پاکستانی قوم کو بیسیکلی میرا خیال ہے کئی ایک چیزیں سمجھانے کی, بتانے کی, لوگوں کو شعور دینے کی, آگاہی دینے کی مسلسل ضرورت ہے کہ کیا کیا مسائل, کیا کیا مشکلات ہیں, کون کون سے ایریاز ہمارے سینسٹیو ہیں, کہاں پہ یہ واقعات ہوتے رہیں کہ کہاں پہ. اب فیوچر اس کا دیکھنے والا یہ ہے کہ فیوچر کی پالیٹکس میں افغانستان کے اندر کس طرح کی تبدیلیاں آتی ہیں. میں اس چیز کو سمجھتا ہوں کہ جیسے ہی وہاں پہ کچھ ایسی مثبت تبدیلیاں آتی ہیں جو ہماری مشکلات کو کم کرتی ہیں تو ہمارا کچھ کام کسی قدرے نسبتاً وہ کم ہو جائے گا. بالکل. اچھا, اسی طرح ہم بھارت کو جس طرح فیس کر رہے ہیں اور جس طرح اس کا مقابلہ کر رہے ہیں, یہ نہیں کہ ہم بھارت کے ساتھ کوئی لڑنا چاہتے ہیں, جنگ کرنا چاہتے ہیں, ہمارے تو ذمے ایک ایسا کمینہ دشمن لگ گیا کہ اس کی وجہ سے مسلسل ہم ایک حالت جنگ میں رہتے ہیں. سو یہ ایک دوسری ایک بڑی وجہ ہے. فیوچر کی جو پالیسی اور پلاننگ ہوگی وہ ان دونوں ہمارے دونوں بارڈر جو ملتے ہیں, ہمارا جو ایسٹ بنتا ہے, ہمارا جو نارتھ بنتا ہے اور ویسٹ جو بنتا ہے, اس کو دیکھتے ہوئے کہ وہاں مستقبل میں کس طرح کے حالات پیدا ہوتے ہیں. امریکا اور نیٹو, دیکھیے وہ تو افغانستان سے نکل رہے ہیں, ان کو یہاں شکست ہو گئی. اس شکست میں صرف اب پاکستان پہ وہ ایف اے ٹی ایف کی جب ہم بات کبھی کرتے ہیں وہ اس میں پھنسے ہوئے نکلنا چاہتے ہیں, اپنی جان چھڑانا چاہتے ہیں. وہ ہمیں کئی جگہ سے ہم پہ ذمہ داریاں ڈالتے ہیں, ہمیں مجبور کر کے اس میں دھکا دیتے ہیں. کبھی ہمیں کہتے ہیں آپ افغانستان میں مداخلت کرتے ہیں, کبھی ہمیں کہتے ہیں آپ افغانستان میں ہمیں مداخلت کرو اور ہمیں وہاں سے نکلنے میں مدد دو. تو ہم اس طرح سے لیکن پاکستان کو اپنی اس اسٹیٹ کو, ہمیں یاد ہے, مجھے یاد ہے کہ پچھلے پروگرام میں بیٹھے تھے, میں نے کہا تھا کہ پچھلے 10 سال میں پاکستان نے جو سب سے بڑی اچیومنٹس میں جو پاکستان کی اچیومنٹ رہی ہے وہ اپنے بارڈر کو باڑ لگانا ہے. ہم نے وہ ڈیورنٹ لائن کو کر کے محفوظ کر کے تو ہم نے اس دہشت گردی کا راستہ روکا ہے. میرا اپنا یہ خیال ہے, مجھے یہ ہوپ ہے اور یقین ہے کہ ہم نے جس طرح سے دہشت گردی کے خلاف جنگ لڑی ہے, ہم فیوچر میں اپنی اس کامیابی کو برقرار رکھیں گے. پاکستانی قوم کا ایک سولجر اگر ہے تو اس کے پیچھے 100 پاکستانی عوام میں سے 100 لوگ اس کے پیچھے ہیں, 1000 لوگ اس کے پیچھے ہیں, پوری قوم اس کے پیچھے ہے. ہر فوجی کے پیچھے پوری پاکستانی قوم ہے. اور جب برگیڈیئر صاحب نے بات کی, بڑی جذباتی اور ایموشنل بات تھی کہ خون بھی بہایا جاتا ہے, پسینہ بھی بہایا جاتا ہے. یہ قوم پسینہ بہائے گی, محنت کرے گی, پیسے کمائے گی, اور وہ جو اس کے لیے خون بہاتے ہیں ان کے لیے اپنی قربانیاں دے گی. اور ہم یہ جو مینٹین رکھنے والی بات ہے, انشاءاللہ تعالی ضرور پاک فوج کو بھی اس بات کا یقین ہونا چاہیے کہ جب قوم ساتھ کھڑی ہے تو ہم اپنی اس کامیابی کو حاصل کرنے میں کہیں بھی پیچھے نہیں رہیں گے. اور یہ صورتحال آپ دیکھیں, انہوں نے آج ایک بات کی, اب گوادر کا جو ایریا ہے انہوں نے کرکٹ میچ کی وہاں بات کی, شاید آج نے آج کہ وہاں, اور وہ جو اسٹیڈیم سامنے آ رہا ہے پوری دنیا کے سامنے, کتنا خوبصورت اسٹیڈیم ہے. اس اسٹیڈیم میں جب میچ ہوں گے تو آپ یہ دیکھیے خوشی کتنے لوگوں کی ہوگی اور تکلیف کتنے دنیا کو ہوگی. وہ جن کو تکلیف ہوتی ہے وہ ہوتی رہے, لیکن انشاءاللہ تعالی پاکستان نے جو کامیابیاں حاصل کی ہیں بہت عظیم الشان کامیابیاں ہیں. میں نہیں سمجھتا کہ دنیا کی کسی فوج نے آج کے دور میں اتنی بڑی جنگ لڑی ہو اور اتنا مسلسل اتنا طویل عرصہ یہ جنگ لڑی ہو, اور یہ جو اور کامیاب جنگ ہے. اور آج ہم دیکھیں جیسے ابھی مشرق صاحب نے یہ بات کی کہ 2010 کو دیکھیں اور آج کو دیکھیں, آج پاکستانی قوم جو ہے پورے سکون کے ساتھ اپنے بزنس میں, اپنی ایجوکیشن میں, اپنے تعلیمی اداروں میں بھیج رہی ہے. مجھے یقین ہے کہ آنے والے 1-2 سال میں اس لاہور شہر کی اگر بات کروں تو یہاں جگہ جگہ پہ جو ہمیں لگانی پڑی تھی, دیواریں ہمیں اونچی کرنی پڑی, رکاوٹیں, یہ سارا کچھ ہم ختم کر دیں گے اور ہم نارمل لائف جو ہے اس کی طرف واپس آئیں گے. بالکل صحیح. انشاءاللہ. ہمیں سب ایک بہت اچھا لگ رہا ہے اس کو ڈسکس کرنا آج, جس طرح سے ہم اپنی الحمدللہ جو مکمل طور پر تو نہیں لیکن پھر بھی بہت حد تک ہم کامیاب ہوئے ہیں اس میں, اس کو ڈسکس کرنا, اور بہت اچھا لگ رہا ہے کہ آج ہم بیٹھ کے اس کو ڈسکس کریں الحمدللہ. سر نے ایک بات کی خالد صاحب نے, وہی بات میں آپ سے بھی کرنا چاہ رہی تھی کہ ظاہر اب نئی گورنمنٹ آ چکی ہے. اگر ہم امریکہ کی بات کرتے ہیں, نئے جو بائیڈن صاحب آ چکے ہیں, افغانستان میں تبدیلی کی بات کر رہے تھے, اس سے بھی مشروط ہے ہماری یہاں پر جو امن ہے.
फिर जो हमारी सिक्योरिटी वॉल बन चुकी है, जो हमारी लाइंस बन चुकी हैं, बाड़ बन चुकी है, सर ये हमारे लिए बहुत बड़ी कामयाबी है। लेकिन अभी बात वो उस तब्दीली की करना चाहूंगी जो सर कर रहे थे कि अफगानिस्तान में तब्दीली आ जाएगी उस तरह से जिस तरह से हम एक्सपेक्ट कर रहे हैं जो बाइडेन साहब के आने से। मेरा देखिए आपके सवाल का जवाब देने से पहले ना, जहाँ ब्रिगेडियर साहब ने बात की ना, वहाँ मुझे एक बात याद आ गई। और ये हम ना जब मतलब कॉलेज दौर में थे ना, तो ये एक पोस्टर पढ़ते होते थे, फौजी बैरकों के बाहर लिखा होता था, मैं ये नजर नहीं आता है, एंड आई विश दे शुड पुट इट अगेन, कि आई विल ऑफर माय टॉयल स्वेट एंड ब्लड फॉर द कंट्री। तो ये जो बात है ना कि वो वाकई ही दिस वाज द पार्ट ऑफ द ट्रेनिंग एंड दिस इज ऑलवेज प्रूवन, हमेशा से ये साबित हुआ है। बात ये है कि इस खित्ते के अंदर पाकिस्तान ने अपने बदतरीन दुश्मनों से प्रॉक्सी वार लड़ी है। बिल्कुल ऐसे। देखें, अल्लाह ने ना कुरान पाक में भी है और सब जगह पर है, सिर्रन और इलानियतन। छुपा हुआ दुश्मन जो है ना, वो सिर्रन जो दुश्मन होता है वो सामने के दुश्मन से ज्यादा खतरनाक होता है। तो हमें क्या करना पड़ा, हमें उस दुश्मन से जंग लड़नी पड़ी जो हमें एक तरफ से डू मोर कह रहा है, बिल्कुल ऐसे, एग्जैक्टली, ठीक हो गया, बिल्कुल, और एक तरफ से हमारे ही जो है उनको ट्रेन कर रहा है, और वो जो कुछ हो रहा है, जो कुछ टीटीपी करती है, जो कुछ उन्होंने किया पाकिस्तान के बुनियादी नजरियाती असास के खिलाफ, उसी के नतीजे में 2008 में एक रिपोर्ट आती है वर्ल्ड थिंक टैंक्स की कि जी पाकिस्तान जो है वो टूटने लगा है। फिर अल्लाह की रहमत से और हमारे इदारों की जो मजबूती से और उनके मुसम्मम इरादे से पाकिस्तान बचता है। फिर आती है जी 2014 तक तो पाकिस्तान नहीं बचेगा, अल्लाह के हुक्म से फिर पाकिस्तान बचता है, ठीक है। 2018 में आता है। बात यह है कि इस सारी सूरत हाल के अंदर वो जो हजारों जानें पाकिस्तानी कौम ने दी हैं, पाकिस्तानी इदारों ने दी हैं, ये उनकी कुर्बानियों का समर है जो आज हम डिस्कस कर रहे हैं। मैं इसको सेलिब्रेशन का नाम देता हूं कि जी आज हम बहुत, अल्लाह का शुक्र है, बहुत पुरअमन हैं और हम पूरी कौम इस बात के ऊपर मुतमईन है। जहां तक ताल्लुक है आपकी इस अफगानिस्तान के हवाले से, तो आज एक चीज मैंने पिछले दिनों से मैंने काफी जगहों पे मैंने कहा जी कि देखिए अफगान तालिबान अगर वो ये कहते हैं कि जी हमें इक़्तिदार में हिस्सा दिया जाए, तो वो उनका एक लेजिटिमेट राइट है कि 70% या 60% से ज्यादा के इलाके पर वो कंट्रोल रखते हैं। ठीक हो गया। आप जब दुनिया की बड़ी बड़ी नाम लेवा जमहूरियतें, यूरोप हो या अमेरिका हो, जब अपने मुमालिक के अंदर प्लेबेसाइट, रेफरेंडम और इलेक्शन और जमहूरियत की बात करते हैं कि जी जिसके पास जितनी मेजॉरिटी है या जो तबका उनके साथ है उसके मुताबिक उसको दिया जाए इक़्तिदार में शेयर। आज अफगानिस्तान में अशरफ गनी जो है प्रेसिडेंट, वो इस बात के ऊपर सवालात उठा रहे थे जी कि हमें कोई फार्मूला बनाना पड़ेगा। ये देखिए, अगर अफगानिस्तान में आपको अमन चाहिए तो अफगानिस्तान का अमन इस बात से मशरूत है कि वहां पर जितने भी स्टेक होल्डर्स हैं उनको उनके ताकत और उनके स्टेक होल्डर और उनकी पब्लिक रिप्रेजेंटेशन के मुताबिक उनको इक़्तिदार में हिस्सा दिया जाए। बिल्कुल सही। पहली बात तो ये। दूसरी बात ये कि पाकिस्तान जितना अमेरिका को फैसिलिटेट कर रहा है अफगानिस्तान से निकलने के लिए, वहां पाकिस्तान के लिए लाजमी है। और पाकिस्तान की हुकूमत और इदारों ने बड़ी कामयाबी से भारत की मकरू साजिश को इसमें नाकाम बनाया है, जिसमें भारत हर जगह इस अफगानिस्तान में चौधरी का रोल लेना चाह रहा था। पाकिस्तान ने दुनिया को यह बात वाजे कर दी कि अगर आपको अफगानिस्तान में अमन चाहिए, अगर आपको बाइज्जत वापसी चाहिए, तो इंडिया की कोई चौधराहट नहीं चलेगी, इंडिया का रोल खत्म करना पड़ेगा। और इस पर इंडिया के लिए बहुत जिल्लत का मुकाम है, और ये वो जिल्लत है जो इंशाल्लाह आइंदा भी लिखी रहेगी। मैं ये समझता हूं कि 3 मामलात अगर पाकिस्तान ने इंशाल्लाह आइंदा आने वाली हुकूमत में कर लिए तो पाकिस्तान मजीद मुस्तहकम होगा। एक ये कि जी अफगानिस्तान में जो बनने वाली हुकूमत है, आने वाली हुकूमत, वो तमाम स्टेक होल्डर्स के साथ हो, उसके अंदर भारत का कोई असर रसूख ना हो। और तीसरी बात ये कि जो अमेरिका है वो इस तरह ना जाए, वो अमेरिका पाकिस्तान के जिस तरह हिलरी क्लिंटन ने कहा जी कि हम गलत तरीके से चले गए जिसका भुगतना पड़ा, अब पाकिस्तान ये अफोर्ड नहीं कर सकता। पाकिस्तान ये चाहेगा कि अमेरिका इंश्योर करे कि जी वहां पर अब कोई प्रॉक्सी वॉर नहीं लड़ी जाएगी। सर ने बदिख्शां का जो हवाला दिया, ये इस तरह के, इसी तरह वो मजार शरीफ में भी था, इस तरह जो 14 कॉन्सुलेट बना दिए भारत ने पाकिस्तान के साथ साथ जितने भी अफगानिस्तान में
کوئی دنیا کے ملک میں اس طرح قونصلیٹ بناتے ہیں، وہ بیسیکلی دہشت گردی کے تربیتی اڈے تھے، اس کے علاوہ وہ کچھ بھی نہیں تھا۔ تو پاکستان کے لیے ضروری ہے کہ افغانستان کا امن جو ہے وہ خطے کے امن سے ضروری ہے، یہ پوری دنیا کو سمجھنا پڑے گا، اور بجائے یہ کہ پوری دنیا اس کو وہ جس کو کہتے ہیں نا تختہ مشق بنائے افغانستان کو، اس سے بہتر ہے کہ افغانستان کو امن کے ساتھ رہنے دیا جائے، اور پاکستان جو ہے وہ اپنا کردار ادا کرتا رہے گا، اور انشاءاللہ آئندہ آنے والے دنوں میں پاکستان میں مزید بہتری ہوگی انشاءاللہ۔ برگیڈیئر صاحب انڈیا کی بات کر رہے تھے ابھی حامد صاحب، اسی کو میں آگے لے کر چلنا چاہوں گی۔ انڈیا جیسے کہ ابھی یہاں پر یہی بات ہو رہی ہے کہ ہمیں دہشت گردی میں جو ہے وہ مسلط جو ہمارے اوپر ہوئی ہے وہ کرنے والا بھی انڈیا ہی ہے، اور پھر ہمیں دنیا بھر میں بدنام کرنے والا بھی ڈیفرنٹ فورمز، اور جتنے بھی فورمز ہیں وہاں پر انڈیا جو ہے وہ ہمیں ایک دہشت گرد کنٹری جو ہے وہ قرار دیتا ہے، اور نہ صرف یہ گرے لسٹ میں بھی ہم نے دیکھا ہے کہ وہ اس کا کیا رول رہا ہے گرے لسٹ میں لانے کے لیے بھی۔ سر جو پھر انڈیا کا بیانیہ ہے اس وقت، جو انڈیا کا اس وقت موقف ہے یا جو پچھلے دنوں رہا ہے، یہ جنگ لڑنے کے بعد کیا ہم اس سطح پر بھی اسی طرح سے کامیاب ہیں جو انڈیا ہمارے اوپر الزام لگا رہا ہے اور ہم اس کو کاؤنٹر کر رہے ہیں؟ اصل میں اس کے دو اینگل ہیں میری نظر میں۔ پہلا اینگل تو یہ آپ نے یہ ریئلائز کرانا ہے اور یہ تسلیم کرنا ہے کہ آپ نے دشمن کو دشمن ماننا ہے، بالکل صحیح، اور یہ ایک ملک کے لیے، ایک ریاست کے لیے بڑا ضروری ہوتا ہے کہ وہ اپنے دشمن کو پہچانے اور دشمن کے طور پر ٹریٹ۔ ہم کسی سے، جیسے خالد نے کہا، ہم کسی سے لڑنا نہیں چاہتے۔ پاکستان نے بارہا، ابھی عمران خان نے بھی آنے کے بعد بارہا انڈیا کو پیشکش کی ہے کہ آپ آئیں، حالانکہ انہوں نے جو سینٹنس کہا وہ ایک عجیب قسم کا تھا کہ آپ ایک قدم بڑھائیں ہم دو قدم، بھائی کس طرح ہم دو قدم بڑھائیں گے؟ مطلب اس کی بھی بڑے کمپلیکیشنز ہیں دو قدموں کی، آپ ایک قدم پیچھے ہی رکھ کے چلتے ہیں۔ ہمارے ہاں جو میری نظر میں ایک بہت بڑا ڈرا بیک رہا ہے، جس کو میں کہنا چاہوں گا، تسلیم کرنا چاہوں گا، وہ چاہے پرویز مشرف کا دور ہو یا مختلف سیاسی حکومتوں کا دور، ہم نے انڈیا کو دشمن کے طور پہ پورٹرے یا اس کی چیزوں کو جو وہ پاکستان کے اندر انٹرفیرنس کر رہا تھا، اس میں ہم نے دنیا کے سامنے تو کیا بتانا تھا، اپنی عوام کے سامنے بھی اس چیز کو نہیں رکھا۔ اب ہوگا کیا؟ ہوگا یہ کہ دیکھیں انڈیا نے کیا کیا، یعنی میں جب سے فوج میں آیا ہوں یا میں نے ایک طرح کمیشن لیا ہے، یا میں ہمیشہ یہ سنتا آیا ہوں کہ انڈیا کے اندر کسی لیڈر کی دھوتی بھی پھٹتی تھی وہ کہتے ہیں آئی ایس آئی نے کروایا۔ ایگزیکٹلی۔ اب وہ کیوں کر رہے تھے؟ کبوتروں سے ڈر جاتے وہ کیوں، آپ نے سمجھنا، سائیکولوجیکلی اس چیز کو سمجھنا ہے کہ وہ یہ کیوں کر رہے تھے۔ وہ شروع سے وہ بنیا ہے نا، ان کے لیڈر بنیے، نہرو نے ایک، اب تو ان کے اپنے لیڈر کہنے لگے، اپنا لیڈی ماؤنٹ بیٹن کے ساتھ جو اس کے تعلقات تھے اس کو یوز کر کے اس نے گرداسپور اور فیروزپور آپ سے حاصل کیا، اور کشمیر کے اندر جو ہے وہ ایک لیٹر آف انسٹرومنٹ بنا، لیٹر آف ایکسیشن بنا کے جعلی، یعنی لیٹر آف انسٹرومنٹ آف ایکسیشن سائز ہے 26 اکتوبر کا، اور انڈین فوجیاں لینڈ کرتی ہیں پوچھ کے اندر، سری نگر کے اندر 25 اکتوبر کو، 25 اکتوبر جس دن لیٹر سائن ہے اس دن مہاراجہ ٹریول کر رہا ہے جموں سے سری نگر سے جموں پٹیل کے کہنے پہ، یعنی مطلب یہ کہ جس دن انڈین فوجوں نے لینڈ کیا وہ غاصبانہ قصبہ تھا کشمیر کے اوپر پہلے دن سے، there was no instrument of accession، اور اگر instrument of accession کو بھی پڑھیں تو اس کی کلاس جو ہے وہ limited ٹائم کے لیے تھی، اور وہ ابھی مہاراجہ کی بیٹی نے کہہ دیا کہ جی یہ تو لمٹ ہے، آپ کو نہیں، اور اس کے اندر صرف 3 چیزیں تھیں جو ان کو گرانٹ دی۔ تو انڈیا پہلے دن سے ان تعلقات کو، یعنی اتنا امورالٹی دیکھیں انڈین لیڈرشپ کی، جو میں پوائنٹ آؤٹ کرتا کہ لیڈی ماؤنٹ بیٹن سے تعلقات کو استعمال کر کے انہوں نے جگہوں پہ قبضہ کیا اور ماؤنٹ بیٹن کو یوز کیا، جس نے انسٹرومنٹ آف ایکسیشن کی اجازت دی اور انڈین فورسز کے لینڈ کرنے کی اجازت۔ بات یہ ہمیں تاریخ کو تاریخ کے حوالے سے دیکھنا بڑا ضروری ہے۔ انڈیا نے پاکستان کے اندر آئی ایس آئی کو دنیا کے اندر ایسی چیز کے طور پہ پروڈیوس کیا کہ جی وہ انڈیا کے اندر انٹرفیئرنس کر رہی۔ ہوا کیا؟ پلوامہ انہوں نے خود کروایا، اس کے اوپر ایلس ڈیویسن کی ایک اپنا کتاب آئی، اس کے اوپر جو تاج محل کا ہوا، ایک اسرائیلی ایک جیو کورسپونڈنٹ ہے جو سوئٹزرلینڈ بیس ہے، انہوں نے ایک کتاب لکھی، ٹھیک ہے، بیٹریل آف انڈیا، اس کے اندر انہوں نے کہا یہ تمام کا تمام کام جو ہے انڈیا کی انٹیلیجنس ایجنسیز نے کروایا ہے تاکہ پاکستان کو بدنام کیا جائے، اس میں سی آئی اے بھی شامل ہے، موساد بھی شامل ہے۔ اس کے بعد پلوامہ کا اٹیک ہوا، اس کے اوپر جو کچھ ہوا، انڈیا کے اندر لوگوں نے ترانہ بنایا کہ یہ تو اپنے لوگوں نے کرایا، اور پلوامہ کے اوپر ایک جو
प्रोफेसर हैं जो ओरिएंटल स्कूल में, उनकी किताब आ गई। यानी हमारा मौक़िफ़ जो था वो दुनिया ने लोगों को बताना शुरू किया। होना क्या चाहिए था, जो हमारे यहाँ दुख की बात है, जो हमारी लीडरशिप के ऊपर एक बहुत बड़ा स्लर है, एक बहुत बड़ा दाग है इस पाकिस्तान की लीडरशिप के ऊपर। जिस वक्त हमारे बच्चे मारे गए थे एपीएस में हमारे बच्चे, आपका मुस्तकबिल मारा गया था, इससे बड़ा ट्रेजेडी कोई हो सकती है दुनिया में? इससे बड़ा हमारे यहाँ लीडरशिप ने नहीं कहा कि ये इंडिया ने करवाया। जब आप ये नहीं कहेंगे आप करेंगे क्या? आप इसकी दूसरी चीजें देखें, जब आप दुश्मन को दुश्मन के तौर पे नहीं बताएंगे तो आप दुश्मन को एक स्पेस देंगे। बिल्कुल सही, ठीक है। जैसे अगर आपकी एक यूनिट एक जगह पे डिप्लॉयड है, उसके ऊपर दुश्मन फायर करता है, आप उसके ऊपर फायर बैक नहीं करेंगे तो वो तो फिर इनकरेज होगा ना कि और फायर। तो आप स्पेस देते हैं दुश्मन को। हमने वो स्पेस दी इंडिया को पाकिस्तान के अंदर खेलने की, ये ना कह के कि ये काम आपका दुश्मन इंडिया करा रहा है। अब कम से कम अब तो हमने इस चीज को कहना शुरू किया और दुनिया ने इसको माना। फिर दुनिया उनकी अपनी जो पॉलिसीज थी झूठ और फरेब और धोखाधड़ी की, उसमें डिसइंफॉर्मेशन लैब आ गई। जो कश्मीर के अंदर किया तो वहां पे प्रिंट मीडिया ने आर्टिकल लिखने शुरू कर दिए। उनके अपने सोशल मीडिया के लोगों ने आर्टिकल 370 की बात कहना शुरू कर दिया। जब अब सिख आए हैं तो वो ताबूत में कील लग गई है जब इस किसानों के एहतजाज शुरू हुआ। तो बात यह है कि हमें ये सोचना चाहिए हमारी लीडरशिप को, आज की भी और आने वाले दिनों की, कि अगर दुश्मन को अपना दोस्त बनाओगे तो आप अपनी पब्लिक को नुकसान पहुंचा रहे हो। जब आपने दुश्मन को दुश्मन नहीं कहा, उसके अंदर 10 और अटैक, जिसमें मरा कौन, शहीद कौन हुआ? शहीद तो कॉमन आदमी हुआ ना। और उस लीडरशिप की फॉल्ट की वजह से आज आपके यहाँ 73,000 सिविलियंस जो हैं वो शहीद हुए हैं। चाहे वो परवेज मुशर्रफ के सामने दौर लेता, मैं उसको क्लासीफाई नहीं कर रहा कि उन्होंने भी नहीं कहा कि इंडिया, वो तो कश्मीर का मुख्तलिफ फार्मूला पेश करते हैं। ये बातें आप बिलीव करें, मुझे मतलब मैं रोकना चाह रही हूँ आपको, लेकिन मैं आपको रोक नहीं पा रही हूँ। लेकिन हमारे पास टाइम चूंकि कम है, मैं चाह रही हूँ कि फैटिफ को भी हम डिस्कस कर लें। सर ये टाइम बड़ा ज़बरदस्त है कि 20 फ़ेब को 4 साल मुकम्मल हो रहे हैं हमारे रद्दुल फसाद के, और अभी मीनवाइल जो है वो उसके इजलास भी चल रहा है फैटिफ का, 4 रोज़ा जो है उसमें। सर आप क्या उम्मीद देखते हैं, ये जो हमारे पास नंबर्स आ गए हैं ऑपरेशन रद्दुल फसाद को लेके, स्पेशली काउंटर टेररिज्म, फिर जो भी उनकी शराइत थी उसमें से, उनको देखते हुए सर आप क्या समझते हैं, इस दफ़ा कोई चांसेस हैं हमारे पास? देखिए चांसेस तो पहले भी थे, लेकिन अब मेरा ख्याल है ज़्यादा ब्राइट चांसेस हैं। अच्छा। और उसमें मुझे ये तवक्को है कि जो 2 मेजर इल्ज़ामात पाकिस्तान पे, या जो कहा जाता था पाकिस्तान से जो मुतालबे किए जाते थे, वो एक तो दहशतगर्द तंजीमें जो जिनको वो समझते हैं कि उनको किस तरह, उनके लोगों को आपने क्या सजाएं दी। फिर दूसरा ये था कि जो टेरर फाइनेंसिंग है, इसके लिए आपने क्या किया। तो मेरा ख्याल है पाकिस्तान ने इसमें बहुत कुछ किया। और देखिए मैं थोड़ा सा इंटरफेयर करूंगा जी प्लीज जी। मैं सिर्फ इसकी हालत को लिंक करने के लिए कहूँगा कि देखिए फैटअप का जो पिछला इजलास था ये मेरिट बेस्ड इजलास नहीं है। हाँ, मेरिट ना, ये पॉलिटिकल टूल है। 20 अक्टूबर में जो भी हुए ये मेरिट बेस्ड नहीं है। ये ना समझे कि अगर आपने काम कर लिया तो मान लेंगे आपकी बात। यानी अगर आप पिछले इजलास की प्लेनरी सेक्शन जो था एशिया स्पेसिफिक ग्रुप का, उसकी अगर आप रिपोर्ट निकालें तो इसके अंदर 3 कैटेगराइजेशन है। एक है अपना एलसी जिसको कहते हैं लार्जली कंप्लीटेड, एक है एनसी नॉट कंप्लाइड, और एक है पीसी यानी पार्शली कंप्लाइड। अगर प्लेनरी सेक्शन की पिछली आप रिपोर्ट उठा के पढ़े तो उसमें नॉट कंप्लायंस सिर्फ एक जगह पे है तमाम मुल्कों की। जो आपकी लार्जली कंप्लायंस है ना, वो कोई 43 टाइम्स उसको उन्होंने रिपीट किया। तो इसका मतलब यह है कि अगर आपने पिछले 27 में से 26 में से तो 21 हो गए, आप उसमें लार्जली कंप्लाइंट, तो आपको पिछली दफा ही निकल जाना चाहिए था। सर बड़ा जबरदस्त पॉइंट है। बिल्कुल ऐसी बात है। मैं भी बिल्कुल एग्री करता हूँ, और यही बात मैं कहने लगा हूँ कि वो जो पाकिस्तान ने इस दफा जो जितने काम, जो बाकी टारगेट्स जो पाकिस्तान ने अचीव करने थे, वो हमने हासिल किए हैं, और ये अपनी स्टेट के लिए भी बेहतर है। अगरचे ये जो शराइत आयद की जाती हैं ये बदनीयती की बुनियाद पर है। बात यही बात है, यही बात है, बदनीयती की बुनियाद, ब्लैकमेलिंग के लिए। मेरिट कुछ नहीं है। अब भी जो मुझे मेरा ये जो ख्याल है कि जिस तरह मिसाल के तौर पे, क्योंकि ये पेरिस में हो रहा है, वहाँ पे फ्रेंच गवर्नमेंट बैठी हुई है, उनके साथ एक चलता रहा मामला पिछले दिनों गुस्ताखाना खाकों का, उसमें उनको काफ़ी तकलीफ उनको हुई। इसी तरह अमेरिका जो है, इन्होंने वो पर्ल केस में कुछ जो है पाकिस्तान के लिए प्रॉब्लम क्रिएट करने की कोशिश कर सकते हैं। लेकिन मैं इंडियन मीडिया भी देख रहा था, वहाँ भी एक बात तयशुदा है कि पाकिस्तान को ये तो हो सकता है, जो मुझे चांसेस नजर आ रहे हैं कि पाकिस्तान को मजीद कुछ अरसे के लिए, ये नेक्स्ट सेशन तक जो इजलास अगला होना है उस तक ये ग्रे लिस्ट में रखें। हो सकता है ऐसा हो। लेकिन अगर हम मेरिट की बात करें तो आप मुझे ये बताएं
کہ جو ممالک اس تنظیم کے اس فورم کے جو رکن ممالک ہیں ان کو شامل کر لے اور باقی دنیا کو شامل کر لے. کتنے ملک ایسے ہیں جہاں پہ 100% آپ پیورٹی دکھا سکتے ہیں, آپ یہ بتا سکتے ہیں کہ وہاں جتنی بھی بینکنگ ہوتی ہے وہ بڑی اکارڈنگ ٹو لاز ہوتی ہے. ہم یہ مانتے ہیں کہ یہاں پہ پاکستان میں وہ یہ نہیں تھا, کوئی ٹیرر فنانسنگ نہیں تھی. ہمارے یہاں پہ ہم اپنے ادارے مضبوط کرنے میں ویسے ہی تساہل سے کام لیتے رہے. یہ ہمارا فیلئر تھا. جو ہمارا فیلئر تھا وہ ریزن اور تھی, ڈال اور طرف دی گئی, اور اس میں جو ناکامی تھی اس کو ہمیں تسلیم کرنا چاہیے. پر پھر میں یہ کہوں, اس کو لنک کیا بھارت نے. کشمیر کی آزادی کو اس نے, وہ جو سٹرگل ہو رہی تھی ساری, اس کو اس نے افغانستان کے ساتھ لنک کر کے جوڑ کے پاکستان کو اس مشکل میں ڈالا. اب امریکہ, اگر وہ جیسے بریگیڈیئر صاحب نے بھی کہا, وہ میرٹ کی بات نہیں ہے, اگر یہ انصاف کی بات ہوگی, اگر یہاں انصاف کی بات ہوتی ہے تو ایسا تو نہیں کوئی چانس کہ پاکستان کو جس طرح بھارت کی طرف سے واویلا کیا جاتا رہا کہ بلیک لسٹ میں ڈالنے والا, وہ تو ایسا کچھ بھی نہیں ہے. باقی گرے لسٹ میں جہاں تک بات ہے, گرے لسٹ میں پاکستان کو نہیں رہنا چاہیے, اس لیے کہ جو کنٹری کسی ایسی مشکوک ایکٹیویٹی میں ہوتا ہے اس کے ساتھ عالمی مالیاتی اداروں کا تعاون ختم ہو جاتا ہے. یہ ایک بڑی کھلی سی بات ہے. اب ہم دیکھیں کہ پچھلے ابھی 4-5 دن پہلے جو IMF کے ساتھ پاکستان کا پروگرام بحال ہوا ہے, میرے خیال کے مطابق فیٹف سے بالکل جسٹ اس سے کچھ دن پہلے, یہ پاکستان کی ایک بڑی اچیومنٹ ہے. میں قرضہ لینے کی حمایت میں نہیں ہوں, لیکن وہ جو اعتماد لینا ہے میں اس کی حمایت میں ہوں. ہم نے وہ اعتماد لیا ہے. یہ پاکستان کے مفاد میں بات کہی ہے. پاکستان کو ویسے میں نہیں سمجھتا کہ کسی بھی طرح سے یہ اس کی زد میں آتا ہو, اس سے باہر ہم آ چکے ہیں. اب اگر کوئی اپنی طاقت دکھانا چاہتا ہے, وہ کوئی دباؤ ڈالنا چاہتا ہے, وہ افغانستان کا ایشو اپنی مرضی کے مطابق حل کرنا چاہتا ہے, پھر ہم اس میں ظاہر ہے کہ تھوڑی سی مجبوری آ جاتی ہے. کامنٹ کر دیجئے تاکہ پھر ہم کلوزنگ کی طرف جائیں. دیکھیے سمیرہ, 2 چیزیں میں بڑی امپورٹنٹ ہیں. ایک تو اس سے کوئی انکار نہیں ہے کہ جو تمام فیٹف کا معاملہ ہے وہ پولیٹیکلی موٹیو ہے. اس کے اندر تمام جو معاملات ہیں وہ پاکستان کو دباؤ میں رکھنے کے لیے ہیں. ایک اس کے اندر اور فیکٹر ہے, اور وہ یہ ہے کہ دنیا کو, پاکستان کو آج یہ بتانے کی ضرورت ہے کہ ہم سے جو آپ نے 30 لسٹ کام دے دی, جی یہ 30 چیزیں کریں, اس میں سے 21 ہم نے کرنی, 7 پہ ہم پارشلی کام کر رہے ہیں, ایک چیز رہ گئی ہے, اس ساروں کے باوجود آپ انتہائی ناانصافی کر رہے ہیں. ایک اور بات, اس 30 کے اندر کوئی, میں یہ کہتا ہوں کہ ان 30 کے اندر بھی پاکستان کو اس لیے مورد الزام ٹھہرایا گیا کیونکہ ان کے اوپر رپورٹس جو تھیں وہ اس ڈس انفو لیب پہ بیس کرتی تھی, جو خود ایک بہت بڑا جھوٹ کا پلندہ ثابت ہوئی. آپ سوچئے کہ ایک جھوٹ کی بنیاد پر پاکستان کو ہزاروں کروڑوں اربوں روپے کا نقصان پہنچایا جا رہا ہے. پاکستان کو تو آج اگر دنیا انصاف پسندی کی طرف آئے تو گرے لسٹ سے نکالنا تو دور کی بات ہے, پاکستان کو تو رائٹ بنتا ہے کہ دنیا سے تاوان طلب کرے کہ جی ہمارا جو نقصان آپ دیکھیے ڈس انفو لیب میں 4 یونائٹڈ نیشن کی آرگنائزیشنز اس کا حصہ بنی رہی, اس کا ٹول بنی رہی. تو اس حوالے سے پاکستان کا کیس تو بہت مضبوط ہے, لیکن بدقسمتی سے جس طرح فاروقی صاحب کہہ رہے ہیں بالکل ایسی صورتحال ہے کہ چونکہ امریکہ افغانستان کا معاملہ سیٹل کرنا چاہتا ہے, اس لیے پاکستان کو کوشش کی جائے گی کہ اگلا اجلاس جو جون میں ہونا ہے اس وقت تک گرے لسٹ میں رکھا جائے. اس کی بنیادی وجہ یہی ہے کہ تاکہ جو بائیڈن کی جو انتظامیہ ہے وہ اپنے پورے خد و خال کے ساتھ افغانستان کا جو پورا پلان ہے اس پہ عمل کر سکے. اور پاکستان کے لیے یہ ضروری ہے کہ پاکستان اس بات پر زور دے, اور پاکستان کے ساتھ جو دوست ممالک ہیں, چائنا کے علاوہ جو دوسرے دوست ممالک ہیں, سعودی عرب اس میں شامل ہیں, دوسرے ممالک شامل ہیں, ہاں یونائٹڈ کنگڈم کو بھی شامل کرے. اب ان پہ زور ڈالے کہ دیکھیے آپ نے ہم سے دوستی رکھی ہوئی ہے, آپ ہماری دوستی کی لاج رکھیں اور اب ہمیں اس نقصان سے بچائیں. ہم اب افورڈ نہیں کر سکتے مزید گرے لسٹ میں رہنا, جبکہ ہم سب کچھ ان کی امید سے زیادہ کر چکے ہیں. دنیا میں دوسری جانب دیکھیں تو بینکاک, تھائی لینڈ, سوئٹزرلینڈ, یہ ساروں کے اندر جتنا منی لانڈرنگ ہوتا ہے, جتنی irregularities ہیں, اتنی تو دنیا کے چند ملکوں میں ہوں, اور ان کے اوپر جب رپورٹ آتی ہے تو اس کے اوپر ایک لیٹر سا ایشو ہو جاتا ہے جی کہ they are working on it, اور اس کو ڈسکس بھی نہیں کرتے. تو اس سے دوہرا معیار ہے اس ادارے کا, اور اس کا پاکستان کو سب سے زیادہ نقصان ہوا. بالکل صحیح. بہت شکریہ میرے تمام مہمانوں کا. بریگیڈیئر صاحب آپ کا بھی بہت شکریہ.
بہت اچھا لگا آپ سے ڈسکشن کر کے، بات کر کے دل کر رہا تھا کہ اس کو اور لمبا کیا جائے. بالکل خالد فاروقی صاحب بہت شکریہ. حامد خان مشرقی صاحب آپ کا بھی بہت شکریہ، بڑی سیر حاصل گفتگو رہی. ناظرین پروگرام کے آخر میں یہی کہنا چاہوں گی کہ الحمدللہ آج ہم واقعی اس کو سیلیبریٹ کر رہے ہیں، 4 سال جو مکمل ہوا، اور انشاءاللہ آگے اور بھی فتوحات ہمیں حاصل ہوں گی. اور رہی انڈیا کی بات، تو انڈیا مودی صاحب اپنے بپھرے کسانوں کو ہی سنبھال لیں تو بڑی بات ہے. جو آل اوور دا ورلڈ جو ہے ان کی اصلیت جو ہے وہ سامنے آ رہے ہیں، ورنہ جو ہارڈی کا حال ہوا وہ مودی کا حال ہوتے بھی دیر نہیں لگے گی. ان کا حال جو ہے وہ اپنی آنکھوں سے دیکھ رکھیں اور اپنا فیوچر جو ہے وہی رکھیں. سمیرہ مرزا کو اجازت دیجیے، اپنا خیال رکھیے گا. اللہ حافظ.